सा सेवा। अच्छा, ये तो मेरे बारे एक नागपुरी का। जोहार, नमस्कार। नागपुरी गोइड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। अपने कर संगी योगेश कुमार में हम बात करत थी पद्मश्री मधु मंसूरी हंसमुख से बाबा से। बाबा, आपने के बहुत बहुत जोहार है। जोहार जोहार। नागवंशी राजा मनकर राज में तो ये राजभाषा रहे, तो प्रथम बार और जो जन्म घर है, जहाँ जो घर में हम जन्म है, वो घर का आंगना से जैसे हम सीमान के बाहर गोड़ रखब तो हुआ दू गो अखड़ा है। एक मने सदान मन का अखड़ा है और एक उराव भाई मन का अखड़ा है, सरल है। अच्छा, जब आपने गीत मन गावत रह रही शुरू कर हो बाबा, कितना साल होवत रहे हुई अपने कर उबरा छोट में भी? 26 जून 1955 ईस्वी के अखड़ा और आदिवासी अखड़ा गहजल रहे। चूँकि हम 10 दिसंबर 1960 ईस्वी को झारखंड आंदोलन का पहला गीत नेताजी सुभाष चंद्र बोस चौक खुट्टी में गाए रही। पहले रहली दादा, पहले रहली दादा गोरा के धांगरवा, धन धर्म डगमगा। मैंने सदान मन कर बारे गीत गाए रही आ वो गीत है, सदना तो सादा बासी झारखंड अविनाशी। झारखंड कर जे संस्कृति है, सामूहिकता कर, चाहे जी। समरसता कर, चाहे आदिवासी हो, सदान हो, इमन है। आज से 550 साल करीब पहले हाँ, हाँ। चैतन्य महाप्रभु यहाँ आए रहे तो कहत रहे वहाँ खजूर का चटाई जे पटिया हाँ, है, खजूर पटिया में सोते हैं, वहाँ सखुआ पत्ते साल का पत्ती में भात खाते हैं। हाँ, हाँ। वहाँ की भी एक अलग परंपरा है। परंपरा है। और एक बात हमर जीवन कर मनपसंद बात के सवाल उठाए ही, जे आदमी आज तक की बात के कोई नहीं पूछ रहे, लेकिन रिसर्च में तो है। झार तो पहला बात बोल रहे, अब नागपुर चुप नहीं रही, अब नागपुर बोली, ढेर दिन सुतल रहे, अब नजर खोली। ई जय बेरा जन्म लेती झारखंडे लेती रे, झारखंडे लेती। अबे चांदो हमर प्रेम तोड़ी तोड़ी चांदो रे, चांदो रे, चांदो रे, चांदो रे, तो खोड़ा मत जाबे चांदो हमर प्रेम तोड़ी के स्टेज कर नीचे गिर गेली। गिर गेली और अचानक लपक के लपक के देख फाइन के अपन अंगरी के इसे फंसालक हाथ में और ऐसे हमर गला में फंसाए के उलट देलक हमके। वंशी राज परिवार कर जब गढ़ रातू में बनला और अंतिम राजा जे रहे चिंतामणि शरणनाथ सहदेव, वो नागपुरी गीत संगीत कर बहुत प्रेमी रहे और वो बहुत उनकर विकास के बारे में सोचत भी रहे। नागपुर कर कोरा ए नागपुर कर कोरा। जोहार, नमस्कार। नागपुरी गोइड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। अपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही हमके लागल आपने मन कुशल मंगल हो गए। तो चलू हमरे लगातार नागपुरी कर जे विद्वान मन है, नागपुरी साहित्य संस्कृति के गीत संगीत के जे अपन जिंदगी भर जी हैं, नागपुरी के इतना दूर लेके आए हैं। नागपुरी कर इतिहास बहुत पुराना है, आपने मन जाना है ना। लिखित साहित्य कर लगभग 400 साल कर इतिहास है। उकर से पहले नागवंशी काल से नागपुरी भाषा का प्रभाव रही है। इकर गीत संगीत के संरक्षण देवे में उनकर बहुत योगदान है। संगे संग हिया कर जे कवि कलाकार मन है, उमन आप हिया कर गीत संगीत के परंपरा के बहुत दूर तक लेके चलते आए हैं। और वह सब कड़ी में एक ऐसन नाम, ऐसन आवाज, ऐसन आदमी से हमरा आज भेंट करब जेके हर झारखंडी जाने ना, झारखंडी तो जानबे कराए ना, पूरा देश विदेश में जाने ना। और हम बात करत ही पद्मश्री मधु मंसूरी हंसमुख से बाबा से। बाबा आपने के बहुत बहुत जोहार है। जोहार जोहार। बाबा एक छोटा सा सिलसिला हमरे चलाए लाएगी नागपुरी भाषा का संरक्षण और जे सेवा दे हैं से मन से भेंट करे कर। सबसे पहले आपने के हमारे चैनल में बहुत बहुत स्वागत है। देखे वाले इनकर बट से भी आपने के बहुत बहुत स्वागत है। छोटा सा सवाल है बाबा कि आपने कर जर्नी जे शुरू होलक नागपुरी गीत संगीत बटे कब से और होलक? अच्छी बात, बहुत बेस। ऐसे अभी अपने को बात बोल रहे हैं बाबू जोगेश जी कि नागवंशी राजा मनकर काल में, नागवंशी राजा मनकर राज में तो ये राजभाषा रहे, तो प्रथम बार और प्रथम नागवंशी राजा फणी मुकुट राय रहे। ये प्रारंभिक ईस्वी सन शुरुआत हो रहे। हाँ, और हाँ। 64 ईस्वी में फणी मुकुट राय राजा महाराज साहेब गद्दी में बैठ रहे हैं, मर्रा मुंडा कर बाल गद्दी पोषपुत्र के रूप में। लेकिन उकर से पहले इसका कोई प्रमाण, ठोस इतिहास प्रमाण नहीं है कि नागपुरी भाषा की कब से शुरुआत हुई है। हाँ, चूंकि शुरुआत तो हुई होगी पहले तभी ने 64 ईस्वी में राजभाषा बनला। हाँ, राजभाषा कोई तो जन्म लेला कर तुरंत बन जाए, हाँ, ऐसा बन तो जाए नहीं है। से। अच्छा बाबा, आपने कर जर्नी कैसे शुरू होलक? कब छोट बेरा से शुरू कर ली कि बहुत बाद में आपने गीत संगीत बटे ली? हमारे जो जन्म घर है, जहाँ जो घर में हम जन्म है, वो घर का आंगना से जैसे हम सीमान के बाहर गोड़ रखब तो हुआ दू गो अखड़ा है। एक मने सदान मन कर अखड़ा है और एक उराव भाई मन कर अखड़ा है। और ये बराबर रीझ रंग गाना बजाना एक। दूसरी बात, यहाँ जे करम जितिया तीज जे पर्व है। हाँ हाँ और जतरा यहाँ कर जे परंपरा है, वो जतरा में जे नचनी नाच मने मर्दानी झूमर मने ई मन चलत रहे, वो भी प्रभावित करलक। मर्दानी झूमर भी प्रभावित करलक, वो अखड़ा भी दोनों हमके प्रभावित करलक। और जे शादी ब्याह घर घर तो होवेला। हाँ, हाँ। बेटा बेटी कर तो बातचीत टिकेला कि फलाना दिन बारात आना है जाना है, ऐसा बात हाँ, टिकेला। हाँ, एकदम। तो ओहे दिन से डमकच खेले कर भी चलन है। हाँ। तो ये सब बात हमके प्रभावित और करलक। शादी में हर नेग में अलग बहुत अलग नेग है। हाँ, नेग कर जे आदमी के गीत के कलेक्शन करे के चाही, काहे कि जे दिना बड़ छोट मेहमान आवे न ओहे दिन से आदमी परंपरागत गीत गावे के चालू करे न। अपटन पीसे कर गीत गावे न, अपटन लगाए कर गीत गावे न, उकर बाद में वो जे कल्याणी खुटा गाड़े न सेकर। हाँ। गीत गावे न, घिवढरी कर गीत गावे न, बारात परिछे कर गीत गावे न, कन्या विदाई कर गीत गावे न, और विभिन्न तरह कर राग रागनी। हाँ। ये सब गीत गावे न। ये सब के आदमी के जाने के चाही, कलेक्शन करे के चाही, जोगाए के चाही। हम प्रयास कर रही कि नागपुरी कर ब्याह गीत कर जे हमार 55-56 तरह कर जे नेग है सदान समुदाय में चले से कर गीत के कलेक्शन करे कर कोशिश कर रही नागपुरी कर ब्याह गीत के रूप में। अच्छा, जब आपने अखरा जब जात रही तो आपने शुरू करना कि बाबा आ जाकर परिया से वो नहीं, चलते नहीं। आवत रहे आपने हमार बाप भी फगुआ गीत मन गावत रहे। अच्छा। और इस बात का पश्चाताप है अब हमके, हमार बाप कुछ गीत गावत रहे जे गीत मन के हम लिख के नहीं रख ली जीवन में, चाहे गलती कहो चाहे जिस रूप में। और इस गीत कर पश्चाताप हुए कि ऐसा गीत अब तो कोई नहीं गावे ना। अब वो सब गीत भी मिलत भी नहीं, मिलत भी नखे। लेकिन जे नागपुरी भाषा कर प्रेमी मन है, जे मन के इकर प्रति श्रद्धा है, जे मन इकर परंपरा और इतिहास के बचाए के राखे चाहे, कुछ आदमी के त्याग करे के चाही, फुर्सत पाए के और विभिन्न जगह घूमे के चाही, कलेक्शन करे के चाही। फगुआ में तो भी अलग अलग, जैसे पचरंगी बहुत फगुआ में चाहे बहुत राग कुछारे राग में में है, चाहे पचरंगी फगुए है, में। खरिया है, बहुत सारा है। अच्छा, जब आपने गीत मन गावत रह रही शुरू कर हो बाबा, कितना साल होवत रहे हुई अपने कर उबरा छोट में भी? 26 जून 1955 ईस्वी के एक गांव से, डीह से, मोहल्ला से बाहर प्रथम गीत हम गाए रही 26 जून 1955 ईस्वी के। और वो 55 ईस्वी के 26 जून रथ दिन रहे। अच्छा। रथ दिन रहे। तो मतलब नई नई में 70 साल हाँ, कर पूर्णा। तब हमार उम्र मने 7 साल 7 महीना 21 दिन रहे। अच्छा, तो मतलब शुरू से ही आपने जन्म के साथ छोटा खड़ा होली। और हाँ, पहले एकर परंपरा भी रहे, जैसे हमको याद आवेला कि जब हमरे एकर गांव घर में भी गीत संगीत होत रहे तो छोटे से कीर्तन भजन होला, चाहे फगुआ में हमरे फगुआ काटे जाती, चाहे करम कर हो गेलक, चाहे जितिया कर हो गेलक, तो हुए से सीखे कर मौका मिलक, धीरे धीरे बढ़ते चल गेलक। अच्छा, पढ़ाई लिखाई आपने करू बेरा, चूँकि 55-56 कर बात करत ही बेरा भारत जस्ट आज़ाद हुए रहे अंग्रेज मन से। जी जी। शिक्षा कर तो महत्व उस बेरा में नहीं रहे, रहे महत्व तो रहबे करे शिक्षा का, लेकिन व्यवस्था नहीं रहे, स्कूल कॉलेज नहीं रहे। आपने कितना पढ़ल है बेरा? देखिए, देखो बाबू, आजकल 3.5 साल कर छुआ के स्कूल में नाम लिखाए दो ना। हाँ, तनिक उन बगरा होलक तो एडमिशन नहीं होगी। हाँ, नहीं होगी ऐसा। ऊपरिया में हमिन जे टाइम में हमर जन्म माने 4 सितंबर 1948 है। अच्छा, 4 टाइम हमिन कर बच्चा क्लास में अगर नाम लिखाल जात रहे, हाँ, तो 6-7 साल कर उम्र में बच्चा क्लास में, एक क्लास में पहले होता हाँ, है। तो सरकार भी 21 साल के बालिग घोषित कर रहे। हाँ हाँ, समय के साथ सब बदलत थे। हाँ, बदलत थे। तो पढ़ाई लिखाई हमारे बहुत डिस्टर्ब हुई है। अच्छा, वो चाहे किसी भी कारण से, हाँ, लेकिन हाँ। डिस्टर्ब है। जब हमारे जन्म कर बाद 15 महीना 16 महीना हमार उम्र रहे तो हमार जन्म माए एक्सपायर कर जाए रहे, गुजर जाए रहे, मर जाए रहे, तो से टाइम से ही कष्ट चालू होलक। हाँ, बात ऐसा नहीं कि जब माए नहीं रही तो बहुत दिक्कत। बिल्कुल, वो टाइम से कष्ट चालू होलक। तो हमार गांव में हमार नाम लिखाए दे रहे, 6-7 साल कर उम्र रही होगी। अच्छा। तो हमारे एगो गोतिया नाना रहे, साहेब साहबली मियाँ। अच्छा। उके ग्रामा फोन कहत रहे। अच्छा। साहबली मियाँ जो गांव में जात रहे नाच उच में रीछ रग में, तो वो गांव में कहे ना बढ़िया बढ़िया औरत मन के घर से निकले नहीं देवत रहे, दूरा में सिकड़ी लगाए देते रहे कि साहबली इतना हैंडसम है और ग्रामाफोन है, उसकर से आदमी छोड़ी मने जनी मने लोभा जाबे कह के आवे नहीं देवत रहे अखड़ा देखे। ऐसा कहे नहीं, हम इन देख रखे, लेकिन साहबली के तो देखी हम, वही हमार नाम लिखाए दे रहे। अच्छा। और स्कूल नहीं रहे, 2 गो नीम गाछ रहे, ओकर छाया में बलदेव और राम मोहदार नाम करके गांव कर एक सम्मानित व्यक्ति रहे। अच्छा अच्छा। सुखी संपन्न वह सब छुआ मन के पढ़ात रहे, क ख पढ़ात रहे, हमें नाम लिखाए दे रहे। फिर बीच में पढ़ाई बाबा भी आपने कर गावत रहे कहते रहे। का नाम है बाबा का? हमारे बाप कर नाम अब्दुल रहमान। अच्छा। और ऐसे नौठा में बालक। अच्छा, बालक बालक कहत रहे, लेकिन उनकर हाँ, तो पहले गांव घर में केकरो ओरिजिनल नाम नहीं, नौठे नाम से मन चलत रहे। अच्छा, अखरा कर बात कर ली जी। एखन देखे के लिए गांव गांव में अखरा अपने मन जगाए कर भी प्रयास करत ही। पद्मश्री मुकुंद नायक बाबा हो गए, चाहे आपने हो गए, संगे महावीर नायक हो गए, और बहुत कोई बहुत कोई। हाँ। लेकिन एखन जनरली देखे के लिए मिले कि आदिवासी अखरा तो है जो उरांव भाई मन का, मुंडा भाई मन का, लेकिन कहीं कहीं धीरे धीरे अब सदान जी अखरा रहे। सदान अखरा हम छोट रही तो हम इनकर भी अखरा रहे, शहर गाँव घर में सदान अखरा मन रहे, उ मन अब धीरे धीरे तो एकदमे खत्म हो गया। आदिवासी मन कर अखरा भी सिरा आथे, कैसे बच सके? राउरिन तो आपने लगातार अखरा बचाया कर योजना भी चला। देखिए, अंग्रेजी शासन में सदान अखरा और आदिवासी अखरा गहजल रहे। और जब ये मुगल शासक बादशाह रहे उमन कर भी टाइम में अखड़ा, सदानी अखड़ा और आदिवासी उरांव भाई मुंडा भाई मन की अखड़ा गहजल रहे। लेकिन आज़ादी कर बाद तो ये अखड़ा कमज़ोर हुई है, तो ये गलती तो हम इनकर है। एखन तो अखरा दिसे है, दिखे के लिए भी नहीं मिले। अब धीरे धीरे बहुत गांव में ऐसा नहीं कि अखरा खत्म हो जाते। देखो, ये सारा गलती हम इनकर है। अभी एक बार बार हमके मन के एक दर्द है, से बात हम बोलत थे। चूँकि हम 10 दिसंबर 1960 ईस्वी को झारखंड आंदोलन का पहला गीत नेताजी सुभाष चंद्र बोस चौक खुट्टी में गाए रही। कौन गीत रहे वो हम गीत सुनाए दे। हाँ। और हमके खुट्टी जाए कर औकात नहीं रहे। अच्छा। लेकिन हमको लाल रणविजय नाथ शाहदेव, हाँ, पालकोटिया राजा रहे लाल साहेब, जे रांची में वकील भी रहे, और उनकर गीत संगीत का तो कहे के बहुत कीमती गीत लिखत हाँ। रहे और पर्सनालिटी भी एकदम शेर जैसा रहे, वो ले रहे हमके। हमारे गांव कर सलीम अंसारी, लाल रणविजय नाथ शाहदेव, महेश्वर दास गुप्ता, इमन हमके कार गाड़ी से ले गए रहे, वहाँ गाए रहे हम वो खुटी में। ई ई पहिले रहली दादा, पहिले रहली दादा गोरा के धांगरवा, धन धर्म डगमग, आबे ही साहेबक पानी भरवा, धन धर्म डगमग। सुख ना दुख ना चलू, सुख ना दुख ना चलू, चलू दादा चारवा, धन धर्म डगमग, आबे ही साहेबक पानी भरवा, धन धर्म डगमग। ये गीत गाए थे। अच्छा, झारखंड आंदोलन कर बात कर ली। झारखंड आंदोलन में तो कह दो कि अगर पहले आंदोलन तो चलत रहे लेकिन जब गीतकार मने, संगीतकार मने, संगे संग जे गायक मने ई मनकर जब एंट्री होलक चाहे प्रवेश होलक तो कतना बदललक झारखंड अरे आंदोलन? बाबा, रिसर्च में कहा कई कई हैं शोध में कि झारखंड आंदोलन का पुनर्जागरण अगर होई है तो उकर सांस्कृतिक मंच कर then है। काल की लाल रण विजय नाथ सहदेव जे कहले आपने कि वो अपने के झारखंड आंदोलन बेटा ले गेले, उनकर जितना गीत देखिल तो झारखंड आंदोलन से ही related। हर गीत में झारखंड कर बात और उनकर जितना रचना है वो तो सिंगार और वीर रस कर कवि ही रहे। अच्छा, एक गीत आपने कर बाघिनी कर कोरा से छुआ लंबा लूटा थे, कहाँ से प्रेरणा ले रही? ये झारखंड आंदोलन का ही then है। स्पेशल बिहार यूपी कर आदि मनकर यहाँ हुकूमत चलत रहे और आज भी चलत है, अलग राज्य होने के बाद भी चलत है। तो सारा चीज रिक्रूटमेंट बोर्ड, नियुक्ति बोर्ड, नौकरी चाकरी बहाली बोर्ड तो कलकत्ता थी पटना में रहे, जैसे एचईसी। तो एचईसी अलग तो हम सोची ल पूरा पटना से सब 16-17 हजार आदमी बहाली होके आ गए, रांची में बहाली नहीं होले। तो इस तरह से ये बात एक बड़ा चर्चा 2000 कल परसों 2000 अगला साल 24। 24 में 3 सितंबर के एक बड़ा इंटरव्यू हमार हुई है, वो स्वामी विवेकानंद कर स्टेचू कर सामने। अच्छा, बड़ा तालाब। बड़ा तालाब में रांची का बुनियाद और रांची का विस्तार, इसके बारे अच्छा अच्छा वो ओकर में हम ई बात चर्चा करी। हाँ, धीरे धीरे तो चूंकि बहुत रांची का क्षेत्र से तो बहुत सिमट गेलक। अब तो बहुत एक्चुअली में इतना भीड़ जमा हो गेलक राजधानी बनल बाद कि जे पुराना चीज मन रहे से लगभग लगभग अब खत्म खत्म दिसत है। बिल्कुल, अगर रांची बर्बाद हुई है, झारखंड बर्बाद हुई है, तो उसमें झारखंड मूल कर आदमी कर भी लंबा चौड़ा हाथ है। हाँ तो सिर्फ दूसरा आदमी के घर कर भेदी लंका ढाए के एक मतलब ऐसा बात। जब तक आप आपन आदमी नहीं उसन बर्बाद करवाए तब तक तो बर्बाद तो हो नहीं अपने सकते। सवाल उठा लें बाघिन कर कोरा। हाँ हाँ तो यही जैसे एक गीत हम झारखंड आंदोलन का दमका चराग में गाए रही। हाँ हाँ झारखंडे खेती बाड़ी पटना में खरियान, मंजी के बिहारी खाले पिलई के झारखंडी, देखो रे झारखंडी भैया तराजू कर डंडी दैया, कि झारखंडे भेज दिले आटा चोकर गुंडी। ऐसा डमका चराग में गाए रही। तो उसी तरह से करीब करीब 40 गो गीत हम झारखंड आंदोलन कर लिखी गाए ही, उसी संदर्भ में कि ये सदान लोग जो झारखंड आंदोलन में प्रभावित नहीं है, बहुत कम प्रभावित है, ये दुखद स्थिति है। से हम 1925 मई 1975 ईस्वी के प्रथम बार झारखंड मन के आह्वान कर ली, वो भी बानो, ये बानो है। बानो, हाँ। हाँ, पहले वो टाइम में रांची जिला में रहे बानो। सिमडेगा जिला कर जिला भी बानो रांची जिला रहे, तो वहाँ एक क्षत्रिय रौतिया महासभा हो रहे, लाखों आदमी आए रहे। इतना बड़ा भीड़ रहे कि लाखों आदमी आए रहे। वहाँ हम प्रथम बार मैंने सदान मन कर बारे गीत गाए रही और वो गीत है, सदना तो सादा बासी झारखंड अविनाशी, तोरो बिना खुली नहीं मुक्ति के द्वार, माए माटी करथे पुकार तो के बारंबार, माए माटी करथे पुकार। लाल ठाकुर गवा गमझू, समय जानी बात समझू, तोर बिना खुली नहीं मुक्ति के द्वार, माए माटी थे पुकार तो के बारंबार, माए माटी थे पुकार। ये 25 मई 1975 के ये गीत हम प्रथम बार बानो जराकेल, अच्छा अच्छा जराकेल में गाए रही और उस जराकेल भी हमके लाल रन विजयनाथ शाहदेव ले रहे हैं। अच्छा, हाँ, तो एक झारखंड कर जो संस्कृति है सामूहिकता कर, चाहे समरसता कर, चाहे आदिवासी हो, सदान हो, इमन कर सामूहिकता कर प्रभाव ही झारखंड है। अगर सामूहिक रूप से नहीं आते तो शायद झारखंड नहीं अरे बनता। भाई, अगर सामूहिकता एकला मने पुरखा मन कई हैं, एगो बनिया से बाजार लागी। हाँ, कहाँ से लागी? तब। तो और झारखंड कर जे स्ट्रक्चर है गांव के भी देखल हमरे कर हर जगह में कहे ना कि एक जोन गांव में बारहो जाइत कर आदमी है, वो देखे का है तो झारखंड में मिली, बाकी दूसर जगह नहीं मिली। नहीं मिली। बारहो जाइत कहे के मतलब हर तरह कर चीज। रोपा डोभा सामूहिकता है, केकरो घर छारे सामूहिकता है, सहिया कर रीझ है, रंग चाहे सामूहिकता है, अखड़ा गहजेला सामूहिकता है। सामूहिकता है। माने व्यक्ति एक विशेष व्यक्ति कर कारण से कुछ काम नहीं होगी। अगर जैसे एखन जे पूरा दुनिया में लड़ाई झगड़ा, जाति भेद, चाहे और बहुत सारा चीज का लड़ाई झगड़ा पूरा दुनिया लड़त है एखन। अगर देखल जाए तो झारखंड कर जे समरसता है, जे सामूहिकता कर भाव है, इके दई के विश्व के सीखे के भी चाहिए। ऐसन हमके लागेला हियां कर जे सामूहिकता है से। ऐसा राइज देखो, हम हो दुनिया में बहुत राइज घूम ही, लेकिन कहीं चल जाइला तो 2 दिन अच्छा लागेला, तीसरा दिन हमके बुझाइला कहिया घर जाती है। इतना अच्छा जगह रोड के कहीं नहीं मान मिली। हाँ, उसकी इसलिए रोडिन बात निकलेला तो कुछ बात याद होएला, इकर में अन्यथा बात नहीं सोचे के चाहिए। रोडिन रामायण पढ़ हुआ बहुत आदमी के पढ़ना है, तो आज तो ऐसा स्थिति परिस्थिति है कि हिंदू समाज का आदमी सोचता है नहीं, कुरान नहीं पढ़ना है, मुसलमान सोचता है अरे बाबा, अगर रामायण के पढ़ जातो, पढ़ देबो तो हमार धर्मे समाप्त हो जातो, ऐसा ऐसा। हाँ, वो तो रोनिन रामायण में एक अध्याय है जनकपुर वर्णन। हम्म हम्म जनकपुर वर्णन है, तुलसीदास जी कई हैं जनकपुर वर्णन में कि सुमन वाटिका बाग बने और विपुल विहंग निवास, फूलत फलत शुक्ल बीत और चहुपुर पास, धनिक बनी कर बैठे समाना, सकल वस्तु संपत्ति लेनाना, गुंजत मंजू मत्रस भृंगा, कुज्जत कल बहु बरन विहंगा, बरन बरन विकसे बन जाता, विविध समीर सदा सुखदाता। ये जनकपुर वर्णन तुलसीदास जी के हैं और इस बात से प्रेरित हम होली कि जनकपुर इतना सौंदर्य है कि हम अन्यथा सोचक न खे, हम ओके तौहीन कर नज़र से नहीं देखत थी। इस ये राज भी किसी से सुंदर में कम नहीं है। तब हम एक गीत गाली कि सुंदर सुखद बन तो प्रांत, बहत समीर शीतल शांत है, शंख कोयल कारो भी, झरे निझर पहाड़ो भी, घर गाँव गंजार से और दिन दुखिया संसार से, दुर्दिन कर अंधरिया भागी, आनंद कर बिहान, धन्य हमर धन्य हीरा नागपुर, तोर कनकन के सलाम, तोर कनकन के सलाम। कहीं से प्रेरणा तो मिलेला हर आदमी के। और चैतन्य महाप्रभु के कहल जाएला, चैतन्य महाप्रभु बंगाल कर बहुत बड़का दार्शनिक के, वो भी झारखंड कर जे अखरा संस्कृति है, ओकर वर्णन भी मिलेला कि जब वो पुरी से लौटत रहे, घुरत रहे तो हियां रात हो गलक और कुराम्बेगढ़ में जब वो रुकले और अखरा कर जब धुन रात के सुनालक तो लागलक उनका हम वृंदावन तो नहीं आ गए। और तो झारखंड कर वर्णन वो भी बहुत कह रहे हैं। आज से 550 साल करीब पहले हाँ हाँ चैतन्य महाप्रभु यहाँ आए रहे तो कहत रहे वहाँ खजूर का चटाई जे पटिया है, खजूर पटिया में सोते हैं, वहाँ सखुआ पत्ते, साल का पत्ती में भात खाते हैं। वहाँ की भी एक अलग परंपरा है। परंपरा है। ऐसा। अच्छा, झारखंड आंदोलन से थोड़ा सा और बात करी ले। जैसे झारखंड आंदोलन में बीपी केसरी, रामदयाल मुंडा जे बौद्धिक मंच बटसे मन कर जोर पड़लक और जयपाल सिंह मुंडा होने से, कार्तिक उरांव मन हो गए, चाहे और भी बहुत सारा आदमी मन होने से लगातार प्रयास कर रहे हैं, लेकिन जे साहित्यिक बट से जैसे रामदयाल मुंडा हो गए, बीपी केसरी हो गए, ई मन कर योगदान, संगे संग जे लाल रन विजयनाथ सहदेव कर योगदान साहित्यिक रूप से। और आपने कर जोर, चूंकि आपने कर भीड़ में तो लाखों लाख भीड़ होवत रहे, आपने कर जहां होवत रहे, इके ई आधार से झारखंड आंदोलन के कतना गति मिललक? रोरे एक बात हमर जीवन कर मनपसंद बात के सवाल उठाए ही, जे आदमी आज तक की बात के कोई नहीं पूछले, लेकिन रिसर्च में तो है। झारखंड पुनर्जागरण का श्रेय सांस्कृतिक मंच को है, जिसके अग्रणीय गीतकार और गायक मधु मंसूरी माने जाते हैं। है तो हैं और भी, खाली हम ही नहीं हैं, मुंडा जी हैं, लेकिन मुंडा जी का सिद्धांतिक 1980 के बाद से झारखंड आंदोलन में वो प्रवेश किए। हाँ, चूंकि वो तो यहाँ 1980 के बाद, हाँ। 1963 ईस्वी में ग्रेजुएट हुए कर बाद वो चल गए अमेरिका। अमेरिका, हाँ। इसलिए 63 से लेके 80 तक उनकर झारखंड आंदोलन में कोई चर्चा नहीं है बाबू। हाँ। ये सच है। तो रोरे बोली सांस्कृतिक मंच कर या विद्वत जनों कर ये बात को जानिए और थोड़ा अच्छा से जानिए। हम जे रोड के बोलत ही बहुत सटीक बात अपने मन कर बीच में ये बात के हम रखे के चाहिए न, जिसको आदमी महत्व देना नहीं चाहता है, जानता नहीं है, यही गलती बात है कि जानने की कोशिश नहीं किया। बात है जयपाल सिंह मुंडा बाबा, जब मुंडा जी जब ओलंपिक हॉकी में आले जीत के, तो दुनिया कर, हिंदुस्तान कर, दुनिया कर आदमी, झारखंड कर आदमी बहुत भारी खुश हो रहे, दिल्ली कर मंत्री मन भी बहुत खुश हो रहे, दुलार प्यार उनके बहुत मिललक। तब धीरे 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 उनकर मन सा मनोवृत्ति सोच अलग राज कर आंदोलन बटे अलग आवे लागलक। तब 1940 ईस्वी में कांग्रेस कर महाअधिवेशन हो रहे रामगढ़ में। तो जयपाल सिंह मुंडा जी जाए रहे रामगढ़, उनकर संगे जाए रहे एगो बंधु विलास प्रेस रहे, जे अशोक पागलकर आजा रहे, अच्छा अच्छा उनकरे प्रेस रहे बंधु विलास प्रेस, और उनकर नाम रहे कन्नी लाल साहू। बाद में सुकृति प्रेस भी मन चला ले। स्वीकृति प्रेस चलाला के थी अशोक पागल। अशोक पागल, हाँ। हाँ, और बंधु विलास विलास माने कन्नी लाल साहू कर बड़ बेटा अजीत, अजीत प्रेस चलालक। तो उनकरे आजा या बाबा जे नागपुरी में लड़का कांड जे है जय गोविंद मिश्र का, वो पहले छाप रहे। हे प्रेस में माने पंपलेट माने ई जयपाल सिंह मुंडा जी छपवात रहे, तो संबंध कन्नी लाल साहू वो बंधु विलास प्रेस कर मालिक से संबंध बन जाए रहे, इसलिए दुयो जाए रहे रामगढ़। तो गांधी जी आए रहे, नेहरू जी आए रहे, मोहम्मद अली जिन्ना आए रहे, राजेंद्र बाबू आए रहे, देश कर कांग्रेस कर बड़ा बड़ा मौलाना आज़ाद आए रहे, सब आए रहे और सब अपन अपन भाषण दे रहे हैं मंच में। हालांकि जयपाल सिंह वगैरह नहीं चढ़ रहे हैं, जैसन कि मन हमके बताए रहे 1962 में। कन्नी लाल साहू बाबा हमके स्वयं ही बात बताए है। अच्छा अच्छा हाँ, तो वो सबको अपन अपन भाषण भूषण दिले। उकर बाद में मोहम्मद अली जिन्ना जब भाषण देने देवेले खड़ा होलक तो कहे ना अपन दोनों हाथ को ऐसे फैलाया और अंग्रेजी से बोला, रियली it is Jharkhand, वो बोललक। ये बात उनकर कहल सुनल बात के बोलत ही हम, वो कहले तो वो बात से जयपाल सिंह कर मुंडा कर भावना बहुत प्रेरित होलक, तरंगित होलक। अरे केंद्र के लोग भी झारखंड कहता है और धार्मिक ग्रंथों में भी झारखंड शब्द है, तो अलग राज्य क्यों नहीं बनेगा? ये सब बात और एकदम दूना जोश से और वो आदिवासी महासभा बनालक। तो जेकर से सदान मने मने थोड़ा सा थोड़ा दुखी होले, दुखी हो गए, माने मुंह में ओके नहीं बोलत रहे, लेकिन उकर सभा सोसाइटी में नहीं जात रहे। अच्छा अच्छा तब कुछ आदमी मन बोल दिले जे मन कर दिल मिलत रहे से मन हाँ, हाँ, कि रोरे मुंडा साहेब ये आदिवासी सदान से सफल नहीं हो, आदिवासी महासभा से सब, तो फिर वो प्रगति समाज बना लें। अब प्रगति समाज में सदान मने और आदिवासी भाई बंधु बेटी बहन सब जुड़े लागल, माई चाची है नी, और रैली उरी होने लागलक। इसी तरह से 1952 चुनाव आ गलक और चुनाव में जयपाल सिंह मुंडा जी 32 गो एमएलए लेके पहुँचले एकदम बिहार विधानसभा। और उस समय हम कही ल इतना गो हिंदुस्तान में कहीं क्षेत्रीय पार्टी रही हुई कि नहीं रही हुई। हाँ, तो उतना सीट लाना तो तब उतना सीट लाना भी कांग्रेस का रुबेरा बहुत वर्चस्व रहे। वर्चस्व रहे। और आज भी हमारे जब ऐसा कोई लिखित प्रमाण नहीं है, लेकिन विद्वत जन आदमी मन कहत रहे कि नेहरू जी एंटी रहे अलग राज, माने झारखंड अलग राज कर वो एंटी रहे, ये झारखंड फारखंड कुछ नहीं होगा। इस तरह से अभी हाल के दिन में आदमी हमके बोल हैं, जाने न कि एक नंबर झारखंडी कलाकार है। सेले हमारे जी हाल के दिन में बोले हैं और ये भी बोले हैं, अगर आपको विश्वास नहीं होता है सर तो ये किताब खरीद के हम आपका घर पहुंचा देंगे, जहाँ नेहरू जी ऐसा बोले हैं। ये भी बोला आदमी हमको हमके। उकर बाद में बाबू 32 गो सीट जीत लें, लेकिन डिस्टर्ब करते रहना बहुत सारा बात में। फिर 1957 चुनाव आलक तो अचके 20 गो सीट हो गलक, 32 12 गो सीट हार गेल कम हो गलक। और ये धीरे धीरे तो एक आदमी रोरिन कर बीच में रोरिन मन के नज़र से देखी कि नहीं देखी, लेकिन नाम से तो बहुत अच्छा जानी ल, उकर आधार है जेकर से रोरिन आज पढ़त ही लिखत ही, वो आधार है वही आदमी, वो है प्रफुल्ल कुमार राय। प्रफुल्ल कुमार राय के एगो मन बन गलक कि ई मने अलग राज्य नहीं देवें। क्या है प्रफुल्ल कुमार राय आज से 500 साल पहले पुरलिया काशीपुर से वैदिक दवाई कर नाम से नागवंशी राजा मनु कर पूर्वज के रांची लाइन रहे। अच्छा। झारखंड, हाँ, और उमन वैदिक दवाई कर कारोबार करत रहे और वही से उमन के जमींदारी गांव देवल जाए रहे जिए खाए ले। उसी में क्षितिश कुमार राय हैं, उसी में पवन प्रफुल्ल राय। कुमार राय है, पवन राय वगैरह, ये सब तो कल का लड़का हाँ, लोग है, उसी से वो लोग का परंपरा है। और एक देखिए कितना वो प्रभावशाली कि उसको मन में ये दर्द लगा कि ये लोग अलग राज नहीं देगा, और उसका मन में एक भावना उठा कि कुछ तो करना होगा। अच्छा। और 1960 ईस्वी में यही प्रफुल्ल कुमार राय भाषा परिषद का गठन किया। हाँ, नागपुरी रजिस्ट्रेशन भाषा किया। परिषद का। नागपुरी भाषा परिषद कर गठन करलक और जब रजिस्ट्रेशन करके आलक तो पहला बात बोल रहे, अब नागपुर चुप नहीं रही, अब नागपुर बोली, ढेर दिन सुतल रहे, अब नजर खोली। हाँ बिल्कुल। ये एक अंश है अलग राज आंदोलन का। और उनकर जे उपन्यास है शंकर गोटेक जिंदगी, जेकर में उनकर जिंदगी कर पूरा चर्चा है, ओकर में झारखंड आंदोलन कर भी बहुत सटीकता से और यहाँ कर परंपरा गीत संगीत कर बहुत बात कह रहे हैं। अब प्रफुल्ल कुमार राय कर बात अलग बाबा, विभाग जे नागपुरी विभाग जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग जे 1980 में खुललक, खोले में इनकर बहुत बड़ा योगदान है। अपने मन तो साथे रहे ही, अपने मन सबकर सहयोग से विभाग खुललक। थोड़ा सा कुछ उबेरा कर बात मन याद होए कैसे विभाग खुले में का योगदान रहे उबेरा कर अपने मन। जब मन कर मन बन गलक हम्म हम्म कि क्षेत्रीय और जनजातीय भाषा विभाग यहाँ खोले है, तो सांस्कृतिक गीत गोविंद कर से माहौल बनाए लागल हम्म हम्म यहाँ गांव गांव में, गांव गांव में, और कोई जहाँ भी होता था ये सब माहौल रिझ रंग कर, उसमें रोरिन कर सहानुभूति, एक ऊपर वाला कर आशीर्वाद छोट बढ़कर हम हमके ले जाना या बुलाना ये मन कर तय रहे। अच्छा। हाँ, बुलाते रहे, बुझले नहीं हमके। और बहुत भारी आदमी हमर से खुश रहते रहे, आशीर्वाद हमके पॉकेट खर्चा मन भी देवत रहे छुआ के। तो इस तरह से। और प्रफुल्ल कुमार राय सांस्कृतिक दो चीज़ सांस्कृतिक मंच कर माध्यम से एक भाषा और एक अलग राज की बात को लेके चलक। और उतना नाम फीमेम नहीं मिललक उनके जितना उनका योगदान है। ये तो बेईमान आदमी लोग का then है ना, बेईमान आदमी लोग लिखना चाहिए इस बात को कि का किया उसके। प्रफुल्ल कुमार राय मने जो मिट जा रहा था अलग राज का आंदोलन, उसको जिंदा किया है। अच्छा, एक जगह और हम एक सवाल ही जगन लेवी कि प्रफुल्ल कुमार राय कर संगे जगतमणि महतो कर बहुत चर्चा आवेला, जे कि बहुत आदमी नहीं जाने है ना जी। लेकिन जगतमणि महतो कर सुनील हम लोग नहीं देख रही, उनकर योगदान भले साहित्यिक रूप से नहीं रहे, लेकिन एक तो आर्थिक रूप से और जे सभा सम्मेलन के ऑर्गेनाइज करे में जे जगतमणि महतो जे चुटिया कर निवासी रहे, उनकर जे योगदान है उनके थोड़ा सा बताए कर आप। बाबू हम अपने मन के एक बात बताए चाहिए, जानकारी दे चाहिए। प्रफुल्ल कुमार राय कर ये भी मंच लागत रहे, उकर में जगतमणि महतो आर्थिक मदद करत रहे। अच्छा। जगतमणि महतो वो जे नाग अथी टाटी सिलवे में लोहा कारखाना है ना, उषा मार्टिन, वहाँ अकाउंट अफसर रहे। अच्छा। हाँ, हालांकि धोती कुर्ता ही पिन्हत रहे, फुल पैंट कोट नहीं पिन्हत रहे, लेकिन वो वहाँ अकाउंट अफसर रहे, इसलिए ओकर बहुत योगदान। एक बात सुन ही, गांधी जी का सभा जहाँ होता था वहाँ का खर्चा भी यार नेहरू जी करता था। ये कहा हुआ सुने हैं। हाँ, हाँ। हम लोग तो दुनिया में पैदा नहीं हुए थे। हाँ, हाँ। लेकिन बात तो रह जाता है, बात तो रहेला। हाँ। हाँ, ऐसा उसी तरह से प्रफुल्ल कुमार राय का जो सभा होता था उसमें जगतमणि महतो बियर खर्चा पानी बियर करते रहे। जगतमणि महतो कर अपन घर चुटिया, हाँ। उनकर बाबू कर पिताजी का नाम शंकर महतो। अच्छा। जगतमणि महतो और प्रफुल्ल कुमार राय इस राज के लिए, इस भाषा के लिए सर्वस्व मिटा दिए। हम बड़े बड़े महफिल में इस बात को बोलते हैं। प्रफुल्ल कुमार राय और जगतमणि महतो, एक दधीची ऋषि था, एक दधीची मुनि था इस भाषा और राज का नींव में। क्यों, कैसे ये बात हम बोलीला? जब राक्षस और देवता मन कर युद्ध हो रहे, उस समय तो हथियार कर कम रहे, विज्ञान कर युग तो नहीं रहे। हाँ हाँ दधीची ऋषि अपन शरीर के भस्म करके हाड़ से हथियार बनाब कही रहे है नहीं? ठीक उसी तरह से नागपुरी के मन आगे ले ये लोग गए। आगे गया है। थी जगतमणि महतो, प्रफुल्ल कुमार राय, जोगेंद्र तिवारी, नईमुद्दीन मिर्दाहा, बीरू राजा, सीली राजा, मधु मंसूरी, बीपी केसरी, बीपी केसरी, मुकुंद बाबर नायक। खान। मुकुंद नायक 1976 में आया है, तय बनाए दे रहे हैं। अच्छा, एक चीज अब यह शुरू होलक तो राउरिन कर एगो वीडियो बहुत चलेला, लोहरदगा ट्रेन वाला, जेकर में रामदयाल मुंडा भी हैं, मुकुंद नायक बाबा भी हैं, आपने भी हैं। वो गीत कर बारे में, और तीनों आदमी के पद्मश्री मिलक भारत सरकार में। हाँ, तीनों आदमी के दे है। वो गीत कर बारे में कुछ चर्चा थोड़ा सा और देखिए, वो घटना के कुछ बात। सही माने में हमर जे गांव है, हमर जे घर है, हाँ हाँ उकर से पूरब साइड एक बहुत सा बड़ा आम कर बगीचा रहे। वो बगीचा के नावा बगीचा कहत रहे। बड़े बड़े आम कर पेड़ रहे बहुत। हमर गांव में तीन तरफ आम बगीचा रहे। अच्छा अच्छा तीन तरफ। तो वो बगीचा कर बगल में टंगरा मन रहे। हम्म हम्म तो उधर हम छगरी बने गरु मन चराए जात रहे, तो टंगरा में पुटुस के पतई मन के या सिंदवार पतई के तोड़ लेवत रही और वहाँ टंगरा में ढरकार ऐसे रहे नी, हाँ हाँ उसे करे में घसरी खलत रहे। तो घसरे में पैंट उंट खराब हो जात रहे। तो घर में बिहान बेस पीट के गेल ही पैंट रे और एखन घर आ रहे थे, देखत ही पाछे बड़ फाटल हो। और लेदरा कर भी पेवन देवत रहे नहीं? लेदरा फाटी कभी के। देत रहे। उ टाइम तो पेवन कर चलन रहे, हाँ, हाँ। पैसा नहीं रहे। अच्छा, बहुत बहुत ऐसा आदमी भी हो जेके पेवन कर मतलब नहीं भी पता हुई, तो बताए के चाहे जे नया देखे वाले। पेवन मतलब कोई चीज के एक तरह के छाबे कह सकीला या कहीं फाइट गेलक तो कपड़ा दे के सी देवत रहे चाहे। और पहले टंगरा मन में जाल से बालू के चलते फाटत रहे, हाँ, हाँ। तो लेदरा चूंकि मोटा होत रहे तो जल्दी नहीं फाटत रहे। हाँ, तो ये झारखंड का सौंदर्य प्रभावित कर रहे हमके। या हमारे रिसर्च शोध में भी लिखे हैं कि मधु मंसूरी की गीतों में झारखंड की परंपरा सब माने प्रकृति की छवि छटा मिलता है और बहुत अधिक मात्रा में मिलता है। जैसे अन्यथा रोने ना सोचब बात निकलक चले बोलती हम। हाँ, ई नागपुर का कोरा तो होबे करलक। तो जे शोधकर्ता मन जे लिखे भी लिखे हैं कि हिंदू समाज के कहता है लोग कि भगवान दोबारे जन्म देवे तो काशी बनारस में, मुसलमान लोग कहता है कि अल्लाह पाक अगर दोबारे जन्म देवे तो मक्का मदीना में, ईसाई लोग कहता है प्रभु अगर दोबारे जन्म देना तो जेरूसलम एरिया में। ऐसा एक मन बना लिया है। हाँ हाँ तो हम मधु मंसूरी तो हम एक गीत गाए ही कि अगर दोबारे जन्म हमके देवे तो झारखंड में देवे। हाँ, उनकर एक पंक्ति गीत हम लोग के सुना थी। ई जय बेरा जन्म लेती झारखंडे लेती रे, झारखंडे लेती। पाली को तखनी झार पानी प्रेम से पियाती, रिझे माती हम टुकू चढ़ी मुरली बजाती, रिझे माती हम टुकू चढ़ी मुरली बजाती। हमको झारखंड जैसा कहीं नहीं लगता है, इसलिए हमें गीत गाए हैं। हाँ, शारदा प्रसाद शर्मा, लाल रणविजय नाथ सहदेव भी अपन गीत में लिखे हैं ना कि अगर हमार दोबारा जन्म होवे तो झारखंडे में होवे। झारखंड में। प्रफुल्ल कुमार राय कर जब अंत्येष्टि होलक तो कहे न कि उ हिये होलक। और चूंकि हिंदू समाज में प्रथा है कि नहीं बनारस गंगा बनारस करे के है, हाँ, हाँ। लेकिन उनकर भी शौक है कि झारखंडे में दोबारा। बिल्कुल। अच्छा, झारखंड के छोड़ के बहुत प्रदेश चल जाए ना, बाहर भी चल जाए ना, आपने करे एगो गीत है ना, कोड़ा में जावे चांदो हमर प्रेम तोड़ी। तोड़ी। का सोच के उनके वो गीत के लिखली और उकर मतलब सोच कहाँ से अलग? चूंकि यहाँ से तो बहुत पलायन करे ना, लेकिन वो आदर्श कहाँ से ले ली उनकी? बाबू, एक बात हम रोड के संबंध में बताते। डोरंडा में एक जगह है। जहाँ उर्स मेला लागेला, है नी? तो हमिन पैदल जात रही डोरंडा उर्स मेला देखे। तो हमिन सोझे सोझ रोड जात ली हो, दूर पड़त रहे। हाँ हाँ होले तिरछा डार दिन होई के हाँ, मतलब जात रही। शॉर्टकट निकलली। तो करू में एगो डीपू घर रहे, जे लोहरदगा बटले आदमी मन आए के जमा करत रहे। छोड़ा मने, बूढ़ा मने, छोड़ी मन, औरत मन, उ आसाम भोटांग हुए से सप्लाई होत रहे। तो ये प्रेरणा तो हमके मिलक, जवान जवान छोड़ी पलायन करत हैं, तो उसी संदर्भ में ये भावना काल्पनिक बनलक कि क्या स्थिति परिस्थिति है। देश राज का सबसे अमीर राज ये राज और यहाँ के लोग, उकर में राज कर गलती न खे, कुछ अपन गलती है। आदमी बीमार पड़े ना तो भाग जाए ना, दवाई दारी नहीं। हैजा कोलरा बीमारी होलक तो वो गाँवे के छोड़ के भाग जाए ना। कोई थाना पुलिस होलक तो तो गाँव अलग तो गाँवे से छोड़ के आदमी आसाम भोटांग भात भाग जात रहे। ये भी है, खाली सबको अंग्रेज ले गया है सो भी बात नहीं। कुछ लोग अपने से भी गलती किया है और आज भी कर रहा है। चाहे कोई डाइन बिसाही कर होला। हाँ, तो यही सब बात। गांव घर गांव सब गांव खाली गाँवे कर छोड़ देता है। इसी कारण है कि यहाँ के लोग अधिक से अधिक गया है। असम बंगाल गेले हैं। तो और इसीलिए हम कोड़ा दू कड़ी ओकर। तो एक जवान लड़की आई चलत है, कोड़ा कमाए जाते थे, असम भोटांग जाए थे। तो एक जवान लड़की सही है, अपन पीछे अपन एक प्रेमी छोड़ के जाते। तो ओकर प्रेमी जे है से ओके मना करेला कि अरे चांदो, चांदो नाम रहे, कि तोके असम भोटांग जाए के न खौ। लेकिन वो ओकर जिद है कि बारहों मास भूख रही ला, कपड़ा लत्ता नहीं मिलेला, दुख सुख सही ला, तो जाए ले भी तैयार आरी रोके ले तैयार। अब रेल स्टेशन भी पहुंच जाए है वो। मानते न के जाए ले। तो उसी टाइम हमारे को मन भावना कहलक कि इस तरह से इस गीत को लिखा जाए, अगर शायद लड़का लड़की, शायद आदमी पलायन करे से रुकबे। रोकबे, हाँ। ये बात सोच के भी हम इस गीत के 1972 में लिख ली। नागपुर का कोरा अरे कोड़ा मत जाबे चांदो, ये दोनों गीत के हम 1972 में लिखे। तो देखिए, रेल स्टेशन चांदो आसाम भोटांग जाए ले पहुँच जाए है और उके घुराए ले फागू भी रेल स्टेशन चल जाते है, समझात है। देखैया देखत हैं कि छोड़ा छोड़ी का कितना देरी से बोलत है, लेकिन दर्द क्या है से के देखैया का जानी। का जाने, हाँ। लेकिन ट्रेन जब आए गेला करू अपन मने सामान के लोड करत है। लोड करत है, तो ये फागू कर ओकर चाहे वाला कर मन खराब लागलक और वही गीत गाता है। चांदो रे, चांदो रे, चांदो रे, चांदो रे, तोय कोड़ा मत जाबे चांदो हमर प्रेम तोड़ी, तोय कोड़ा मत जाबे चांदो हमर प्रेम तोड़ी। कतई दिन अलग दिंदा जन्म ठाव छोड़ी, कोड़ा हर कोड़ा मत जाबे चांदो हमर प्रेम तोड़ी, तोय कोड़ा मत जाबे चांदो हमर प्रेम तोड़ी। जाबे जहाँ पाबे कहाँ हीरा नागपुर, छुआ बेरा खेलत रही ईटा पखल धूर, चांदो ईटा पखल धूर। तोर बिना सुना सुना, तोर बिना सुना सुना कुया पोखर डाड़ी, कोड़ा हर कोड़ा मत जाबे चांदो हमर प्रेम तोड़ी, तोय कोड़ा मत जाबे चांदो हमर प्रेम तोड़ी। कतई दिन अलग दींदा जन्म ठाव छोड़ी, कोड़ा हर कोड़ा मत जाबे चांदो हमर प्रेम तोड़ी। ओह, बहुत बेस बाबा। आपने जब नागपुर कर कोरा लिख ली, नागपुर कर कोरा तो इतना प्रसिद्ध है कि हर जगन के आपने से सुने खो जाते हुए और आपने बतात रहे कि उन वो गीत के हजारों मंच में गाए हैं। हाँ, बिल्कुल। और वो गीत कर इतना प्रसिद्धि है कि हमके लागल कि गांव गांव में छोट से छोट, बूढ़ा से बूढ़ा, जवान, हर तरह का आदमी मन उ गीत के एक तरह का कह सकिल कि उ झारखंड कर पहचान गीत है। पहचान गए। राजगीत एखन बनल है। हाँ, राजगीत हम बनल। कहे ना आदमी, हम अपन मुंह से ही बड़ बात कौन का शर्म से बोले जा, कि कहले रे राजगीत है, राजगीत बना हुआ है ये। तो ये भी हम 1972 में लिखी। ये राज का सौंदर्य मने हम रोल के बोलत थी, ये नगड़ी है बगल में गांव, हाँ हाँ नगड़ी से उधर जंगल भरल रहे। एखन बेड़ो है, बेड़ो से दिखने जंगल भरल रहे, बुझली। ये बुढ़मो वगैरह सारा जंगल से जंगले भरल रहे। तो जब से भारतीय सरकार स्थापित होलक तब से आदमी जंगल कर कटाई चालू कर दिले, खनिज कर लूट चालू कर दिले, तरह तरह कर गलत काम में व्यस्त हो गए। और खास करके जे दिन 1970 कर बाद से, याद रखब, 1970 कर बाद से जब बैंक का राष्ट्रीयकरण होलक, बैंक में भ्रष्टाचार भर गेलक, जब जंगल के जमींदारी मन कर, जमींदार मन कर हाथ से प्राइवेट से लेवल गेलक सरकार, तो जंगल कर नाजायज लूट हो गेलक। और जब कोयलवरी के ठेकेदार मन से लेवल गेलक और सरकारीकरण करलक, तब से कोयलवरी में देखू लूट और खून खराबी। अच्छा, देखत रही कि एखन हम छोट रही से बड़ा एकदम बिहड़ मोट मोट सखुआ कर गाछ मन रहे, आजकल तो दिखे लोसन मिलबे नहीं अरे करे। पश्चाताप लागेला कि अब कोई माँ का लाल। अभी हाल का दिन में हम फरवरी महीना में वो गुमला में एक जगह है, वहाँ बोले थे, क्या इस रोड में जो पेड़ है, अब कोई माँ का लाल ऐसा पेड़ तैयार कर सकेला? अब तो सन, अब तो ओसन कहली गछे बात। गछे नहीं आवे। बुझ गई, ये पीपर बात हम बोले। पाकर ये सब सब गछे नहीं। अच्छा बाबा, आपने कर गांव छोड़ब नहीं जंगल छोड़ब नहीं गीत कितना दूर तक प्रसिद्ध होलक, जहाँ पे भी आंदोलन होलक जल जंगल जमीन के लेके पूरा दुनिया में, और ये गीत हमके लागल कि बहुत प्रसिद्ध है। और, पूरा दुनिया पहुंच जाते है, अपन भाषा में एकर अनुवाद करत हैं ये गीत के। और एक तरह कर जे आंदोलनकारी मन है, चाहे जे अपन जगह जमीन बचाए वाले हैं, तो उके एकदम गाते हैं, प्रेरणा बजाते मिल रहा हैं। है, आंदोलन में कहाँ से गावे ना। प्रेरणा मिल रहा है यह सब जे एखन बताली सेकरे से मिल? देखिए, अगर सबसे बेसी प्रेरणा अगर दायक है इस बात इस गीत के प्रति, और हम इन दो आदमी तैयार कर ही ये बात के हम डार्क में रखे नहीं चाहिए। अच्छा अच्छा हम इन दो आदमी, मेघनाथ महतो और हम। अच्छा, मेघनाथ महतो जे वो जो खुटी फिल्म निर्माता है। अच्छा, फिल्म निर्माता है, अच्छा। ओ और सबसे दर्द है, हम ये बात डंका कर चोट में कहिला, हटिया कारखाना अलग एक विनाश अलग, बोकारो कारखाना अलग एक विनाश अलग, बुझली नहीं। आबाद नहीं, मुश्किल से 2-4 साल आबाद होलक, उकर बाद हुआ बर्बादी प्रवेश कर गेलक। 20,500 एकड़ जमीन हटिया कारखाना में लेवल जाए है, 20,500 एकड़, और 32 गांव के विस्थापित करल जाए है। जाके देखो, जेकर जमीन नहीं रहे से मन कर आजकल जमीन जागीरदारी चलत है, और और जेकर जेकर जमीन जमीन रहे से मन कहाँ कहाँ हवा में चल गए। अच्छा, बात को बहुत सारा आपने आंदोलन से संबंधित गीत लिख ली, बहुत सारा पारंपरिक गीत भी लिख ली। एक गीत हमके और याद आवेला जी, बहुत प्रसिद्ध है बहुत जगन, डोंगा वाला पतवार वाला जो गीत है। डोंगा वाला दो गो गीत है, लेकिन एक ठेठ में है और एक आधुनिक में है। तो ठेठ वाला मने 1964 ईस्वी लला हम हम दो कड़ी अगर आपने जात रही हम रामरेखा, तो से टाइम पुल नहीं बंधाए रहे। अच्छा। तो कोयल शंख नदी में डोंगा से पार होत रहे। अच्छा। और फिर आवे के बेरा भी पार होत रहे। तो 10-20 गो आदमी जुटली, तब डोंगा में चढ़ली, तो लड़का लड़की सब रही मन चला। हाँ हाँ एज उम्र एगो होवेला आदमी कर, मनुष्य जात कर, है नहीं, या पशु पक्षी में भी। हाँ हाँ तो उस टाइम हम एक गीत गाली, उ डोंगा में चलते। अच्छा। उमंग मन रहे लड़कपना। ई जाय रही राम रेखा दर्शन करे रे, दर्शन करे, एक डोंगा पार भेली शंख नदी पारे, धीरे धीरे मोर छतिया बिंधल प्रेम तीरे, धीरे धीरे मोर छतिया बिंधल प्रेम तीरे। जाय रही रथ देखे बड़का गढ़ पारे रे, बड़का गढ़ पारे। झुलुआ झूलली दुयो एक झूला परे धीरे धीरे, मोर छतिया बिंधल प्रेम तीरे धीरे धीरे, मोर छतिया बिंधल प्रेम तीरे। जरा लंबा गीत है। हाँ, दुही कड़ी बहुत है। हाँ। ये तो बहुत प्रसिद्ध होलक। इनकर संगे संगे वो एक और जे आधुनिक में आपने लिखले। हम नहीं लिखी। अच्छा। हम नहीं लिखे। के लिख रहे हैं गीत के? इकर कोई पता नहीं है। अच्छा अच्छा। जस्ट लाइक लोकगीत जैसन हो जाए है। अच्छा, मतलब के लिख रहे हैं पता नहीं चल रहा। अच्छा। और इकर खोज करब, लेकिन रोनिन जब ये बात बोली तो हम खोज, चूँकि हम ये बात ले बोलत थी, नागपुरी गीत कर दू गो वर्गीकरण होवेला, पहला लोकगीत और दूसरा शिष्ट गीत। हाँ। लोकगीत कौन खाल में, कौन खंड में, कौन दुख में, कौन सुख में, कौन आशा आराम में, कौन बेरा के लिखलक उकर कोनो पता नाम चरच कर ठेकान नखे। हाँ। लेकिन लोक शिष्ट गीत साहित्य ले मजबूत है। हाँ। तो उकर तो पता ठेकान है लिखे वाला कर। हाँ। ए रे माझी ले चल नदी के पार, डोंगा तोर ही लेला डोलेला, नदिया तेज बहे धार। ए रे माझी ले चल नदी के पार। बहुत सारा ऐसा पारंपरिक राग है जी है। और एखन जो पारंपरिक राग है, नया पीढ़ी के छुआ मन पारंपरिक राग के भुलाते जाते हैं। हमारे विनती है रोडिन से, बात बोलनी से ले, अभी रोडिन का एज उम्र है, देखिए हमार उम्र 77 साल है, फिर भी हम अपन औकात भर चलत फिरत दौड़ धूप करते ही। रोडिन के भी कभी छुट्टी छट्टा में, परिवार तो सबका है, सबका परिवार है। हाँ। परिवार तो सबका है, लेकिन हफ्ता में महीना में 1 2 दिन समय दे देने चाहिए। और इस बात को हम बोलेंगे कि अगर आप बोलते हैं कि नागपुरी गीत का जुगाड़ करना है, भंडार को बचाना है, अरे भाई सृजन पहले करना है, संरक्षण करना है, संवर्धन करना है। आप खाली सृजन संवर्धन कीजिएगा तो मिलेगा तब ना आप कीजिएगा। हाँ बिल्कुल। तो आप खोजिएगा तब ना मिलेगा। और खोजे का प्रयास भी नहीं करें ना। तब जो बौरा डूबन डरा रहे किनारे बैठ, कोई खोजेगा नहीं तो भंडार भरेगा कैसे? और आदमी कुछ अपना प्रतिष्ठा लेके चलता है। अरे क्या प्रतिष्ठा यार, हम अपने के बोली ला रोड पढ़ी बात नहीं पढ़ी कोई बात नहीं, लेकिन कहत तो सुन ही। एक दार्शनिक रहे अरस्तु, एक दार्शनिक रहे मेघास्थनीज, एक दार्शनिक रहे अलबरूनी। इस तरह से बड़े बड़े दार्शनिक पूरे दुनिया के पैदल घूम हैं एक पछौरी लेके, और दुनिया में लिखते जाए हैं पेपर में कि कहाँ का है का। हम कहाँ कुछ करीला, हमें तो कुछ करीला नहीं। ये जो हाथ में जे रोरे अंगूठी में पिंधी ला पत्थर नहीं पिंधे ना, इसका आविष्कार अरस्तु के रहे, उसके पहले कोई नहीं सन करता है। तो आदमी किताबे से दोस्ती करवे, जानकारी रखबे तब तो मिली। हाँ, और तो जते किताब से अभी एगो बात है, हम मने जिस गीत के कोई आदमी गावे नहीं, ये जतरा राग है उराव जतरा में क्या है, बात को सच बोलने से आदमी घबराता, घबराए ना, सच बोलो मार देगा और क्या करेगा। सच बोलना आदत बनाना चाहिए। आज झूठा जे बोलत हैं तो पुरखा मन कह दे हैं कि सच बोले मारल जाए और झूठ बोले जगपति आए। ऐसा क्यों? इले कि हम लोग सोच बदल गए हैं, क्राइम कल्चर बने जाते हैं, अपराध यहाँ कर संस्कृति बने जाते हैं, जात पात नफरत घृणा भेदभाव कितना समाज, अरे मानवता तो एकदम कुचलाए गलक। हाँ, और एक थोड़ा सा पीछे जाइले तो देखी कि अगर एखन कर जे स्थिति है और हमरे कर जे पुरना पुरखा मन रहे गीत संगीत के लेके चलत रहे, हर पर्व त्योहार चाहे वो आदिवासी हो सदान हो, कोई भेदभाव नहीं दिसत रहे। लेकिन तो आदिवासी मन कर बात बोली हम बोले जाते रही, और फिर हम मने देखो उराव लो जब पलायन करके 16वीं सदी कर मध्य में ही आल छोटा नागपुर आल तो दुनिया कर हर सुख सुविधा तो लेके नहीं आए रहे। सब कड़ा गोरू के डीह आए के तो घर दुरा के मुड़ में बोह के तो नहीं नहीं आए रहे बाबू, आए रहे तो यहाँ एक दूसरा का सहयोग चाह और व्यवहार अच्छा तो आदमी मने पटियालय भी कोई का संरक्षण दिलक, कोई का संरक्षण दिले, आज खड़ा होले सब एक पड़ोसी के रूप में ही, आदिवासी, उरांव, मुंडा भी। तब वो लोग कपड़ा वाला को कपड़ा मांग लें। कैसे मांग लें? जतरा राग में गीत है, हे बिनी दे रे झूला भैया, डंडे धोती ई मुड़े पगरी। देखिए वो लोग जतरा राग है, वो लोग बीन दो, मेरे कमर में धोती बीन दो, मेरे माथे में पगड़ी बीन दो, मेरे लिए धोती बीन दो, है बात। हाँ, और एखन नागपुरी कर जे कल्चर है, चाहे सदान मन कर और उरांव मन कर जे कल्चर है, पश्चिमी क्षेत्र में जे प्रचलित है, उमन कर तो कल्चर हमरे कर कल्चर इतना मिलल है सदान बहुत और उरांव मन में कर पते नहीं गीतों चले। बहुत ऐसा है। हाँ, नागपुर और से। कितना समरसता है एक दूसरे कर प्रति और लगाव भी। से दिन बुलाए रही हमके करम में, तो आदमी अब वो गीत गाए रही हम। समय के साथ तो आप बदले ला सोच। हम्म हम्म हम्म। एक पढ़ल लिखल लड़की रहे, आदिवासी लड़की, उरांव लड़की, ओकर माए बाप कहत है, बेटी तोर कन्या बर देखी पायलकोट शहर में तोर बिहा देव। इले कि पायलकोट शहर राजा गांव है, हुआ थाना पुलिस है, हुआ बाजार हाट लागेला, हुआ दवाई बीरो डॉक्टर मन सब बैठे न। वो अपन बेटी के कहत है, लेकिन उकर बेटी तो कहत है, हम वो राजा गांव नहीं जाबू। तो समय के साथ परिवर्तन हो, विचार सोच पढ़ाई लिखाई में तो बदलत है, लेकिन ऐसे मत बदल जावा कि अपन भाषा, अपन राग रागनी, अपन गीत गोविंद, अपन परंपरा के जेर से भुलाए जावा। हाँ, ये ऐसा तो ये मत बदला। बहुत बढ़िया संदेश है बाबा कि सब कुछ तो है तो अपन परंपरा के काले छोड़ेगा, अपन संस्कृति के काले, काले पहचान हुए। और एक चीज और बताए के चाहिए बातचीत कर क्रम में जी। बाबा कर जे कार्यक्रम होत रहे, हजारों लाखों कर भीड़ तो होते रहे। एक ऐसा घटना हमके याद आवत है, बाबा कर मुंह से कहीं सुन रही, शायद बाबा बतावे कि इनकर कार्यक्रम में एगो ऐसा घटना घटेला कि हुआ जान तक चल जाए। बाबा ये घटना कर का जिक्र है, जेकर में गीत बनारी कर कोई घटना है आप हाँ, बता हाँ। रही। 2 अक्टूबर 1987 ईस्वी के हमारे कार्यक्रम रहे बनारी में। और कार्यक्रम में डॉक्टर रामदयाल मुंडा भी रहे, बीपी केसरी भी रहे, महावीर नायक भी रहे, जसोदा देवी भी रहे। तो वंदना वगैरह तो हम कर ली, वंदना के साथ एक और गीत गा ली, उकर बाद में फिर दूसरा मन कर पारी अलग। तो हम सेकेंड राउंड में आली तो सिंदूर शब्द, ये आजकल कहे न कि ऑपरेशन सिंदूर, ये सिंदूर कर बारे हम गीत गाली। बुझली नहीं, गीत गाली तो उस समय एज उम्र कर हिसाब से बहुत सारा प्रभावित और हमार नाम कर एक तरह से बहुत चर्चा होत रहे। हाँ, पहले अपने कर बहुत नाम रहे थे। हाँ, कहत रहे कि मधु मंसूरी नहीं आई तो चंदा नहीं देबो, ऐसा कहत रहे। हम सुनत रही तो हम का बोलत रही। तो एक लड़की प्रभावित हो गलक, ओकर इच्छा हो गलक कि हम मधु मंसूरी से हाथ मिलाएंगे या 10 गो रुपया देंगे या 2 शब्द बात बोलेंगे। तो हमार मन से दूर कर बात है, हम तो नहीं जानब। हाँ हाँ लेकिन कुछ औरत, वो औरत वो लड़की के पकड़ के, हाथ के पकड़ के, लेकिन वो लाइट में दिसत रहे और आदमी मन भी दिसत रहे, देखत रहे कि एक ठो वो छोड़ी के काले माय चाची मन धरले हैं और हिड़ी चचो करे लागल हैं। हाँ हाँ और वो खींचाती रहा हो छोड़ी। उकर विचार रहे कि हम मंच के पास जाएं या मंच में जाएं, जे भी ये बात नहीं जानब। तब हम गा रहे हैं, हम भी देख रहे हैं, लेकिन गा रहे हैं, हम गीत गावत ही। इसी बीच में वो छोड़ी कर बड़ भाई आय गलक, देखलक कि हमर बहन के काले धरा पकड़ा और ई का करत है, जे सब धरले पकड़ले हैं। तो बताए उमन कह दिले शायद, तो हम सुन नहीं रही, बाद में जान ली। ए बाबू तो ना जान, माँ चाची मन कहले औरत मन, तो ना जान बाबू, ना पूछ। ओके बोल रहे तो ओकर मन में कोई शक पैदा होलक होई, का होलक होई। हाँ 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 तो उमन शायद ओके छोड़ छोड़ दिले, जा का होबे हर जाही जा तो हैं। छोड़ दिले। तो वो लड़की है नहीं और औरत मन बैठल रहे से मन के खूनते रोनते हमार स्टेज जा चलत है। तब ओकर भाई कर हाथ में बलुआ रहे और कर हाथ भाई कर हाथ में भर बलुआ नहीं रहे। वो तो यहाँ जहाँ रो रहे बैठल ही अभी यहाँ से 130 किलोमीटर दूर की बात है, वो जंगल एरिया रहे। केकरो हाथ में टेंगला, केकर हाथ में गुप्ती, केकरो हाथ में का का ऐसन रहे। हाँ, सब पहले उसन लेके जंगल चलते एरिया रहे। रहे हाँ, से ले। जंगल एरिया में, हाँ। तो उकर बहन आगे आगे औरत मन के खुंदले रुंदले स्टेज पर जावत है कुदले, और उकर भाई पीछे पीछे बलुआ के ऐसे करले कुदात है और लफर के ऐसन मार दिलक बाबू गला के कि चमड़ा भी बाचे नहीं दिलक, मूड़ी जो गिर गलक। और जैसे काली पूजा में काली जी कर खून जब ब्लड फेंकेला ने, वैसा लड़की कर माने घेचा से बल गर्दन से खून फेंकात है। और इस सिचुएशन के हम देखली, हमार आँख कर सामने कर बात है। तो हम माइक मन जैसे मरा रहने से सब माइक उक के लेके हम बेहोश होके स्टेज कर नीचे गिर गेली। गिर गेली। तो दरोगा मने पुलिस मने उठाए के हमके एगो होटल में ले गेले और ऐसा लॉन्ग बेंच में सुताए दिले। अब मुँह कान में पानी दे के जगा लें तो हम भाई भी थे। क्या हुआ? दरोगा बोलक हमके, एक आदमी एक ठो लड़की को मार दिया। आदमी को बोलते हैं, आप मारे हैं, ऐसा हमके बोला थे दरोगा। तो हम चुप हो गेली। तो कुछ आदमी मन हाथ के से छपाए के हंसले भी, देखत ही हम कुछ हंसत है। तो ओकर बाद मुँह कान के धुआलक, चाय पियालक और फिर स्टेज में ले गेलक दरोगा। तो स्टेज में जात ही पहुँचत ही तो देखत ही एगो चरका रंग कर पिछौरी चिरखाना लाल, ओकर में ओकर मुड़ के और गतर के एक जगह के डाइब दे हैं स्टेज कर नीचे। और अब वो माइक स्टेज में चढ़ली और ई मने तो एकदम इमन के काठ मार दे है। वो अथी मुंडा साहेब, केसरी साहेब, ई बंधु का महावीर नायक, जसोदा देवी, इमन तो हिलत डुलत न खे। अब एगो बन माने एगो का बनल ही हम हुए है नहीं बुझली। अब रेड कहत है अथी दरोगा साहेब कि कोई नहीं भागेगा, जंगल एरिया है, जंगली जानवर सबका भय रहता है, हम किसी को नहीं पकड़ेंगे। कहते है उसन वो हम जानते हैं कौन मारा है, लेकिन उसको भी नहीं पकड़ेंगे, बोला थे मंसूरी जी। रात भर चलेगा कार्यक्रम। और उसी हालत में बाबू अब हमार स्टेज कर नीचे डेड बॉडी ढापल है और ओकर सिचुएशन भी अपन आँख से हम आँख से देखी। देखा रही, हाँ हाँ। है, जमे हम माइक के बंद कर दिली और ऐसा मुँह जगन माइक के सताली और इनके विश्वास नहीं हुई ये बात, 48 गो गीत गाए। बाबा रे! 11:30, 11 बजे या 12 बजे का बाद से सुबह तक में हम अकेले 48 गो गीत गाए। फिर सुबह के अथी महुआ डांड से बस गाड़ी आलक, फिर रुकवालक कार्यक्रम, आँख के खोली, गाड़ी बैठाए दिलक दरोगा और घर चल आली। तो बहुत एक लालसा बताओ और इतना उस जमाना में वो जंगल पूरा, वो तो बनारी एखनो बहुत हाँ, जंगल आज क्षेत्र भी है। और अच्छा, एक कार्यक्रम सब तो होते रहलक, समय समय पर बहुत प्रसिद्धि भी मिललक। आपने कर लगभग 9,000 से भी 10,000 कर आसपास स्टेज कर 9,804 गो, 9,804 गो स्टेज में हम नौ गीत हजार गाए हैं। आठ सौ चार गो, मतलब 10,000 कर करीब हाँ, है। हाँ। और हमके लागल कितना पूरा भारत के इतिहास में भी इतना कोई हमके नहीं कोई लागे नहीं। इतना मंच। और रेडियो में हम 189 बार गीत गाए हैं। रेडियो में, आकाशवाणी रांची? रांची में। अच्छा, आगे कुछ ऐसा बात बाबा जे अपने के और कुछ बोले है, चाहे कुछ ऐसा बात जे के आपने के याद होवेला? देखिए, कुछ जगह तो हमके कहले, गांव मन कर नाम तो नहीं बताती बाबू, लज लजा कोई कोई गांव के काले बदनाम करब, लेकिन सच भी है, कोई काल्पनिक बात नहीं है। इधर कर्रा एक गांव है, थाना कर्रा थाना है, उधर दक्षिण एक दक्षिण 8-10 किलोमीटर में एगो चौक है, गुमड़ू चौक या बाला मोड़ वो जगह का नाम है के। उधर हमारे एक प्रोग्राम रहे तो हमके आदमी कह दे रहे हैं कि आप से विनती है कि रोरे आशियाना आशियाना गीत ना गाओ। नहीं गाओ। तो रात भर हमने गाए डर से। एक दूसरी बात, 2 अक्टूबर 1974 को और एक बड़ी घटना हो रही है सिसई में। सिसई में, ये सिसई है नहीं? हाँ। वहाँ हम तो ऐसे घुटना टेक के बैठे हुए थे, गा रहे थे, तो सामने से एक लड़की आ रही है, बहुत गोरी नारी सुंदरी सी लड़की है, लाइट भी और डहर बनाल है, बांस खुट्टा मन गाड़ के नकल डोरा से ऐसन आवे जाए मन ले। तो एक लड़की आ रही है, लोग हमरा गीत भी सुनत हैं और वो लड़की के कर कर सब पर सबकर नजर वो लड़की पर है, कौन इतना बढ़िया रंग रूप चेहरा मोहरा, और हम गा रहे हैं घुटना टेक के, और वो लड़की स्टेज के पास, जैसे स्टेज है मंच है नहीं, इधर करीब में आ गलक और जे हम ऐसन में खड़ा हो बैठ के गावे लागल ही हम। फिर वैसे बढ़ गलक पश्चिम मुँह से दक्षिण में होके और वैसे मंच में पीछे बटले चढ़ गलक, सीढ़ी से चढ़ गलक और अचानक लपक के लपक के देख फाइन के अपन अंगुरी के ऐसे फंसालक हाथ में और ऐसे हमारे गला में फंसाए के उलट दिलक हमके। हाँ, और तब हम बहुत आशियाना भरा गीत गावत रहे और वो गीत फरमाइशी एगो कृष्णा सिंह नाम करके आदमी ऑर्डर कर रहे, दादा एक आध ठो रंगदार होवे के चाही। वो कृष्णा सिंह कहा और लोग वो लोग का नाम दूसरा ढंग का था, तो उनका उनकर बात हम मान ले ली है नी। और हमके बुझायल वो लड़का कर गांव का नाम जता लोया, वो करण कुमारी एरिया का लड़का रहे, और वो लड़का नहीं रहे, बोस जैसन रहे। तो वही गीत हम गा रहे थे। गीत का बोल था, तोरे हर जाई नेहा लगाई मोके बिंधले रे गोया, दिल दिमागे आर पार मोके बिंधले रे गोया, गीत को गा रहे। अब इतना लोग उसको मारने लगा, वो लड़की के नहीं मारे लागल, इतना भारी मारे लागल। फिर कि बीडीओ साहब कहलक तुरंत मधु मंसूरी को घर पहुंचाओ, और ड्राइवर एकदम हमके गाड़ी बैठाए के यहाँ पहुँचाया पहुँचाए दिलक घर। अच्छा, बातचीत का सिलसिला चलत है बाबा, एक चीज और याद आवत है कि नागवंशी राज परिवार कर जब गढ़ रातू में बनला और अंतिम राजा जे रहे चिंतामणि शरणनाथ सहदेव, वो नागपुरी गीत संगीत कर बहुत प्रेमी रहे और वो बहुत उनकर विकास के बारे में सोचत भी रहे। आपने के बहुत, आपने मन के बहुत बार बहुत प्यार रहे, हुआ बुलाया भी हुआ बहुत। उनकर से जुड़ल कोई याद सन है जे उनकर बारे में? देखिए, महाराजा कर बारे तो वर्णन नहीं है, लेकिन रातूगढ़ कर बारे एक गीत है जिस गीत के दुनिया में कोई नहीं गावे वो तो मिट जाएगा। तो हम ठीक है बोली का बोले ना अजय नाथ साहदेव को, अरे रातूगढ़ की महिमा पर एक गीत है, आप लोग रिकॉर्डिंग करा लीजिए, कल परसों हम भी मर जाएंगे, वो पश्चाताप रह जाएगा, हमको भी आप लोग मिट जाएगा। ठीक, आओ एक आध दिन वो गीत के कर दो, ऐसे बोल रहा तो कर दो। और रातूगढ़ में तो ये बात को हम कई बार बोली, लेकिन पता नहीं ये लोग इतना दौलतमंद आदमी, 700 सोनपुर, 20 सौ नागपुर, 250 श्री गया, इतना बड़ा आदमी मन रहे, लेकिन अपन परंपरा मनात रहे, रीझ रंग सब होत रहे, लेकिन कहाँ मन कर अचीवमेंट है से तो नहीं मालूम है हमके। तो है कोनो जगह छिटकल तो याद रखे के चाही। ये धनी भूपा महाराज धनी है कुंवरे, धनी धनी दुबारा जयावानी अवतारे, गोई साजन कहाँ प्रभु चिंता मन बरे, गोई साजन तहाँ प्रभु चिंता मन बरे। जय जरे मानी जरे सिर के ऊपरे, जय जरे मानी जरे सिर के ऊपरे, उड़ता माउरा पंख बावन दुआरे, गोई साजन तहाँ प्रभु चिंता मन बरे, गोई साजन तहाँ प्रभु चिंता मन बरे। उत्तर दक्षिण किला छवि मनी हरे रे, छवि मनी हरे, हरते ना हरे दृग टरते ना टरे, गोई साजन तहाँ प्रभु चिंता मन बरे, गोई साजन तहाँ प्रभु चिंता मन बरे। गावत जड़ भुनु सिंह दुनो कर जोरे, उड़त म गावत जड़ भुनु सिंह दुनो कर जोरे, धमके चमेली फूल पलंग परे गोई साजन तहाँ प्रभु चिंता मन बरे, गोई साजन तहाँ प्रभु चिंता मन बरे। देखिए, और नागवंशी राइज परिवार के तो इतना कवि मन है, राजा मन भी खुद बहुत रहे? कवि हैं, बहुत कवि रहे। नागपुरी कर जे प्रथम कवि रघुनाथ निरुपति, हाँ। वो बहुत सुंदर उनका रचना। अच्छा, अब अंतिम बटे पहुंचे थी बाबा। एक गीत हमके याद आवेला, जिनगानी मोर सागर सांवरो। हाँ, ये गीत शायद हम 1983 या 82 में लिखे। अच्छा, ये आधुनिक पूरा स्वरूप में रहे नहीं? नहीं, ये 1983-84 में लिखे। अच्छा। आधुनिक आधुनिक कर बारे तो कलंक कहो या अच्छा कहो, हमारे नाम पर है। नागपुरी में आधुनिक राग रंग के जन्मदाता मधु मंसूरी माने जाते हैं, ऐसा तो बड़े बड़े पेपर मीडिया में आए हैं। हाँ हाँ, नहीं, और आपने कर बेरा से आधुनिकता बटे तो बगरा आदमी आए हैं, हाँ। आल हैं, लेकिन एखन कर आधुनिकता में देखिल कि थोड़ा फुहड़ता आ जाए, जस्ट लाइक बजारू। हाँ, अश्लीलता आ जाए है, एकदम अश्लीलता। ये चीज कैसे दूर होगी? वो तो आदमी कर सोच सोच से डिपेंड करेला। आदमी कर सोच पर डिपेंड करेला। आपने जब कर हम एक जवान बेटी बहन को बेटी के रूप में, बहन के रूप में देखेंगे तब उस वो निर्भय रही, और जब हम उनके देखब अलग ढंग से तो हमके देखी ओकर नज़र में एक छाया चल जाई, हाँ, कि आदमी हमको किस तरह से देख रहा है। नहीं, वही देखी लेकिन आपने आधुनिकता बटे आली, आपने कर रचना में बहुत अंतर, अभी का रचना में बहुत अंतर, ये बहुत खाई दिसेला, और ई थोड़ा सा एखन हमरे के नागपुरी के थोड़ा सा नुकसान पहुंचा सकेला। तो आवे वाला जो पीढ़ी है चाहे नया मन मन के तनी इस पे ध्यान देवे के जरूरी है। माने तब तो हम तो बोलत हाँ। थे, मानन तो नहीं, कमाए के चलते चाहे जो भी अपन फुहड़ता अरे दिखाते। का कमाबे, मतवार लोग पैसा वो लोग को देता है, छूट पैसा भी आदमी देता थोड़ी है। मतवार लोग दारू पी के नाच रहा है, वही लोग दे रहा है। तो इकर से अपन परंपरा भी तो धीरे धीरे बर्बाद हो रहा है, बर्बाद होत है। हाँ, गीत संगीत कर जे हमरे कर हर परब कर, हर त्योहार कर, हर मौसम कर ऐसा गीत मन है से धीरे धीरे खत्म हुआ। देखिए, देखो एक बात, जहाँ अभी बैठल ही जस्ट कर से 50 कदम की दूरी की बात है, बहुत दूर की बात नहीं है। हाँ, अलग राज होने के बाद अपनी भाषा संस्कृति का स्वरूप बदल जाए है। अलग राज होने के बाद जमीन जगह की इस कदर लुटात है, बेचत है, मन माना जे मन मानत है करत है, यही सोच के अलग राज लोल जाए रहे। हमके तो बहुत दर्द है, और ये जब दर्द को देख ली नहीं हम, हमारे पन्हार डायरी में हम लिख दे, मैं एक अपराधी हूँ। हम लिख दिए हैं और डायरी में कि मैं एक अपराधी हूँ। बचपन में पढ़ाई बर्बाद किए, दूसरी बात समय शक्ति पैसा बर्बाद किए, तीसरी बात परिवार बर्बाद किए, चौथा बात नौकरी करत रही सिक्के बर्बाद कर ली। हम एक अपराधी हैं। ठीक है, चोरी डकैती नहीं, लेकिन पारिवारिक अपराधी तो हैं, सामाजिक अपराधी तो है आदमी। ये सब देख ले हमके पश्चाताप होवेला। जाली कागज बनाए के घर मजरुआ जमीन के बेचत हैं, स्कूल कॉलेज ले ठाव नखे बाचत, बाजार हाट ले ठाव बाचे नहीं देवत हैं, खेल मैदान ले बाचे नहीं देवत हैं। ये तो जितना आक्रमणकारी लोग नहीं किया है आक्रमण, उतना अभी के लोग अपने घर में अपने से आक्रमण किया है। तो इकर से धीरे धीरे अस्तित्व खतरा बहुत है। खत्म, बहुत। अच्छा, अब बाबा लास्ट में अपने से एक छोटा सा रिक्वेस्ट है कि एक ऐसा गीत जे अपने के एखन तक सबसे ज़्यादा पसंद हुई हृदय में, जेके आपने मतलब जब से शुरू कर रहो तब से लागल कि हाँ कि हमारे आजीवन चले। एगो बात के जाने के चाही, बहुत सारा ही बात के बोले ना आदमी, बहुत जन बोले ना, रोज पसंद कर सबसे पसंद कर गीत सुनिए। एक माँ जो बच्चा के जन्म देवेला, अगर दुर्भाग्य से वो पेट से ही जन्म अंधा रहेला, लेकिन दर्द और माया तो आँख वाला छुआ से कम नहीं रहेला, हाँ, बराबरे रहेला, बराबरे रहेला। तो मेरे हमर वास्ते हर गीत हमर लिखल अच्छा है, अच्छा ही है, हाँ। जैसे अंधरा छुआ भी माय के मायल अच्छा प्यार है। है और आँखगर छुआ भी सबको प्यारा है। चलो, तो हम अपन जीवन में जे 1972 में नागपुर कर कोरा गीत लिख ली, जे गीत हमके बहुत बड़ा सम्मान दे है, या गांव छोड़ब नहीं भी दुनिया सम्मान दिलक, या अभी हम एक गीत गाए ही जंगल काटी धरती को हमने खेत बनाया है, ये भी गीत पूरा दुनिया पहुंच रहा है। हाँ, अभी हमको इस गीत का फरमाइशी बंगलोर में हुआ था। अच्छा अच्छा। सर इस गीत को गाइए। हाँ, हाँ। आपने इस गीत का को 2019 में, 2009 में बंगलोर थियोलॉजिकल कॉलेज हॉल बंगलोर में गाए हैं और फिर आप आए हैं। अच्छा। इस गीत को सुनाइए, ऐसा मन हुआ हमके फरमाइशी कर लें। अच्छा अच्छा। तो हम नागपुर कर कोरा रोड के सुनाए देती बाबू दुकड़ी नहीं। हाँ हाँ। नागपुर कर कोरा ए नागपुर कर कोरा, नागपुर कर कोरा, नागपुर कर कोरा, नदी नाला टका टुकु बन रे पतरा, भर ले खोपा खासी फूल, डिंडा समय झूला झूल रे लो, भर ले खोपा खासी फूल, डिंडा समय झूला झूल रे लो। चल रे रानी चल रे सालो, चल रे हीरा, चल रे चल टंगारा चल, खेल रे खेल घसरी खेल, बिना इंजन बिना तेल, गाड़ी लोहर दगा मेल, धार र र धार र धारी अचारा, अर र र उडेला बघारा, नागपुर कर कोरा, नदी नाला टका टुकु बन रे पतारा, भर ले खोपा खासी फूल, डिंडा समय झूला झूल रे लो, भर ले खोपा खासी फूल, डिंडा समय झूला झूल रे लो। बाप के तो लोग, बाप के तो लोग आशीष बाटे, सुन रे सुन बतिया मान, अपन घरे एतई काम धर तो कोड़ी छोड़े आसाम, ठेर की छोड़ी ठेर की छोड़ी पतुर बिछे झुबुल छोड़ा, गुलरी गोरा नागपुर कर कोरा, नागपुर कर कोरा, नदी नाला टका टुकु बन रे पतरा, भर ले खोपा खसी फूल, डिंडा समय झूला झूल रे लो। गिड़ के घाटा गिड़ के घाटा खुखड़ी उठे, बांस खोहर करिल फूटे, महुआ संगे महुआ संगे ते तरसिया, सोना लखे सिया भूया, होड़ंग देखी होड़ंग देखी पेलो ढूरे, टूटल प्रीति फिर से जुड़े, सरग सा बसेरा, नागपुर कर कोरा, नदी नाला टका टुकु बन रे पतारा, भर ले खोपा खासी फूल, डिंडा समय झूला झूल रे लो। बहुत बेस, बहुत बेस। तो चलो आपने मन के कैसन लागलक जरूर बताब। आज हमरे बात करते रही बाबा पद्मश्री मधु मंसूरी हंसमुख से। इनकर जो जर्नी है बहुत बचपन से अखरा कला से जुड़ल है। जे आपने मन जतरा सिंदरा मेला में देखी ला, चाहे रथ मेला हो, चाहे रामरेखा मेला हो, मुड़मा मेला हो, हर तरह कर मेला जतरा जहाँ भी देखी ला, कोई सन जगह नहीं छूट है जहाँ इनकर कार्यक्रम नहीं हुई है। और हजारों हजार लाखों कर भीड़ में कार्यक्रम देते रही हैं। नागपुरी शाही संस्कृति के विकास में अपन आजीवन सेवा देते रही हैं। 9804 स्टेज एखन तक कर चुक हैं और असंख्य गीत गाए चुक हैं। नागपुर कर कोरा हो गलक, इनके तो हमके लागल कि हजारों स्टेज में हजारों बेर गाए चुक हैं। तो ऐसा शख्सियत जे नागपुरी शाही संस्कृति के आगे लेके चलत हैं, जे अखरा कला के पुनर्जागरण करे में लागल हैं, संगे संग जे आधुनिक गीत नागपुरी आधुनिक गीत संगीत के लाने कर में बहुत बड़ा योगदान है इनकर। ऐसन गीतकार, ऐसन गायक, ऐसन लेखक, ऐसन कवि कर जे रचना मन है से कि आपने मन सुना है ना, देखा है ना, आत्मसात भी करे ना। तो हमार भी एक अपने मन से विनती है कि जो आधुनिक गीत मन लिखत है अपने मन, तो थोड़ा सा नागपुरी कर भाषा साहित्य संस्कृति कर इतिहास के भी देख के फुहड़ता के तनी कम करे से हमरे कर नागपुरी कर जे इतिहास है, हमरे कर जे परंपरा है, से आवेक वाला दिन ले हमरे कर पहचान बनी, हमरे कर पहचान भी है, हमरे कर इतिहास है, हमरे कर संस्कार से जुड़ल है, हमरे कर जिंदगी से जुड़ल है। तो कि बचाए बहुत जरूरी है। अपने मन से ही उम्मीद और विश्वास के साथ बाबा कुछ कहे चाहे तो एक बात इनकर से ले अभी लें। अपने बोल रहे हैं बाबू, आधुनिकता, आधुनिकता को अगर मन बना ले आदमी तो इतना बढ़िया से लिखेगा, इतना बढ़िया से लिखेगा कि आदमी कभी दिल से मिटावे नहीं, सुनते रहे। आपने खाली विषय चयन करूँ बढ़िया, राग चयन करूँ बढ़िया, शब्द कर चयन करूँ बढ़िया, तो देखो एकदम तराश दो अब गीत के रो रे देखते रह तैसन। हम मने विद्वनता की बात नहीं, क्षमा करवाए, एक पंक्ति आधुनिक गीत लिखे वालन गावे वाला मन के हमें सुझाव देवत थी, बाबू इस गीत को के रोरिन सुनू, विचार करूँ, ये भी आधुनिक और पुरानी दोनों का मिश्रण है। ये आधुनिक राग और और पुरानी पुराना राग। परंपरागत, परंपरागत। दोनों का मिश्रण है। चैत तृतीया दिन सरुला बिराजे झारखंड राजे, ए पवन बहेला सुर साजे गोई मांडर बाजे। चैत तृतीया दिन सरुल बिराजे झारखंड राजे, और पवन बहेला सुर साजे मांडर बाजे। कुसुमित तरुलता विकसित फूल पाता भंवरा गुंजरे झारखंड राजे, और पवन बहेला सुर साजे मांदर बाजे। सरई फूल झोपे झोपा सवार के भरी खोपाया खरा गाजे झारखंड राजे, और पवन बहेला सुर साजे मांदर बाजे। ऐसा। बहुत बेस, बहुत बेस। तो बाबा, अब अपने सामने विदा लेवे के चाहिए और सब देखवैया मन से अनुरोध है कि बाबा मन इतना आजीवन सेवा देवत हैं, कह सकेले 6-7 साल से उबरा तो जन्म कर ही समझो कि उबरा कोई लूर नहीं रहे आज कल के हिसाब देखो चाहे पुरना देखो, लेकिन उ बेरा से बाबा नागपुरी कर सेवा करत हैं, आपने मन भी सेवा करत हैं, बहुत अच्छा है। नागपुरी सब कोई के मिल के हमरे के आगे बढ़ाए के, लेकिन प्रयास करे के जे आधुनिकता लाना थी जरूरी है, आधुनिक भी रहे पारंपरिक भी, लेकिन जे फुहड़ता आवत है, जे अश्लील रूप आवत है और बाहर कर आदमी मन भी आए के अश्लीलता कर प्रभाव के बढ़ाते हैं, तो मन से भी रिक्वेस्ट है कि आपने मन ही आकर संस्कृति के अपनाओ, लेकिन फुहड़ता के मत लानू और नागपुरी कर विकास ले अपन योगदान दे सके न। तो आज लागिन इतने आपने मन की वीडियो हमरे कर बातचीत नागपुरी गोइठ में कैसन लागलक जरूर कमेंट करके बताओ और बेस लागी तो दूर दराज तक पहुँचाए कर प्रयास करब और नागपुरी साहित्य संस्कृति और गीत संगीत के बचाए में एक छोटा सा हमरे कर प्रयास है, ओके आगे बढ़ाए में योगदान देवाए। तब तक लागिन आपने मन से विदा मांगा थी। जोहार बाबा, अपने के बहुत बहुत धन्यवाद। जोहार, जोहार। जोहार, जय हिंद।